अभिभावक सिग्रीवाल भैया और माननीय मंत्री जी आदरणीय श्री मंगल पांडे जी, श्री विजय शंकर दुबे जी और जिला प्रशासन के मुखिया अमित जी और पूरा सिवान जिला प्रशासन, बिहार सरकार और यहाँ आए आप तमाम लोग, हम सबके प्रणाम कर रहे बनी। एगो ताली बजा के आशीर्वाद दे। आज एक बड़ा संजोग की बात बाटे कि एजा आवे के मौका मिला ना तो लोग भी जानते नहीं, आज बात के हमहू जानते नहीं कि आज तक हमने के आदमी स्क्रीन पर भिटा कर हमने के एगो हतना बड़ शीशा पर अच्छा है बड़का देवाल पर जो फोटो आवेला वो पर आदमी भेटा आज भेटा। लेकिन इस संजोग बाटे एगो बहुत बड़ा जो बाटे विडंबना बाटे और हमार सौभाग्य बाटे कि आज माननीय मंत्री जी के सौजन्य से आज जा आवे के मौका मिला, एक खातिर हम बहुत बहुत आभारी बने। तो देखिए कार्यक्रम के आगे बढ़ावल जाओ। आज रामनवमी भी है और देखिए आज के दिन तो सोहर भी होला, आज के दिन सोहर भी होला, माई के भी गीत होला। आलोक जी तो माई के गीत जौन बाटे वहाँ के गौनी है, लेकिन हमरा बुझाता कि हमरा सोहर गावे के चाहिए। तो सोहर तो गावे के चाहिए, लेकिन राजा दशरथ की यहाँ का हो रहल बा, राजा दशरथ की यहाँ का हो रहल बा, बाजा बज रहल बाटे, माहौल जन बाटे एकदम चकाचक बाटे। हई देखा तनी अपना कि यहाँ ये कलयुग में मेला लागल बाटे, भूतिया मौज जरत बाटे, डीजे बाज रहल बाटे। ओ घड़ी का होई अब रुआ सोची, जौन ओ घड़ी होई तौन रुआ कल्पना करी, लेकिन वो घड़ी का रहे।
बस्तरिया लोग बा, अंजलि जी बानी, सब लोग बा, लेकिन एगो ऐसन व्यक्तित्व बैठल बा जेकरा के हुआ दूरदर्शन में देखत होखब, बड़ बड़ मंच पे देखत होखब। वो व्यक्तित्व के बारे में हम बता दी। अपना देश के लोकसभा के मंच पर एक बार बिस्मिल्लाह खान जी के प्रोग्राम भइल रहे और दूसरा बार सुमित्रा महाजन जी के रिजिम में माननीय अर्जुन चौधरी जी के प्रोग्राम भइल रहे और वो अर्जुन जी हम जी के बीच में बानी। मंगल हम काहे कहनी है अबर वालों कुछ ओ घड़ी मंगल गवात रहे और हमनी के साक्षात जोन बाटे आदरणीय मंगल पांडे जी बैठल बनी। सब लोग मिली जुली मंगल
अपने यहाँ भोजपुरी भाषा में गावल जाला चाहे और कहीं ना गावल जाला, तोहर सब गावल जाला सब जगह। ई अलग बात बा, ई मद्रासी में जौन गवात हुई बनल के अब मद्रासी लोग कैसे गावत हुई अड़ा रोड़ी गड़े रड़ा रोड़ा कुछ बोल और का बात जाहिदी न राम जी के ललना का पाड़ा में